आज 14 ऑगस्ट जोड़ी आयो, सबनी मिलजी खुशी सा सजायो। कायदे आजम जो एहसान आ वड्डो, असाखे सोहणो पाकिस्तान मिलायो। इकबाल जे ख्वाबांजी आहे तावीर, शहीदा जे रत साथी आहे ताउनीर। सिंध जी धरती आहे अमन जो पैगाम, इस्लाम जे नाले आहे असा जो निजाम। 14 ऑगस्ट जो जश्न मल्हायासी, सब्ज परचम